डाइने को के नु जे काम खराब कइले बा आ मरले बा पिटले बा लड़का के मुड़ी फोड़ले बा। दादी एगो और पोता जेल में चल गइले। कैसन पोता? रवा के बेटा को है, रवा के पोता को है, रवा बाबू लोग के को है, माने उ दुश्मन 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 पता। अब भोसड़ी हमरा भतीजे के ते काहे कारण कइले बड़े रे, काहे कइले बड़े भोसड़ी तेरे गुए पिया दे भोसड़ी चल मारे हम एते हमरा के देखले बड़ी डोइन पन देखले बड़ी तो सरे आजे भर मौका बा मुआद से भोसड़ी के तब पर बात पूरा में धकेंगे खियौले बानी पियौले बानी बाप रे बाप ओकर नौकरी लगौले बानी पढ़ौले बानी ओकर माई बाप मर गल त सब कोई हम सुने के नहीं चाहत, हम सुने के नहीं चाहत। अच्छा दादी आप जितना भी नाराज होइएगा नाराजगी हम पे सधा दीजिए लेकिन ये आपका फोटो है ना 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 पोता रहता है कोंड ना साला के हेती चूसे पोस के पढ़ा के आचरा में रुपया बांध के गुचुरवा में जाके ओकर नौकरी लगा के रम सिसुआ हो ओहिर से सब को के हमरा देखी का हमरा साथे करत डाइने को के नु जे काम खराब कइले बा आ मरले बा पिटले बा लड़का के मुड़ी फोड़ले बा हैं ओकरा घर में गहूं कटले रहन कटले रहन का कइले रहन हैं। अच्छा दादी अपने बड़ा पुरान हो गइल बनी अपने काहेला कोई के गेहूं जाम निकाले या काटे मारे कुछ भी करे काहे कि अपने से तो खुद शरीर अपन ना चली तब नहीं चलो तब नु तिले तिले मार के ठौसा देलक हई रवा से नहीं देखावत हई हई नहीं देखावत हई हई देखाई हई सब देखाई ना दादी ना देखाई आ हई सब देखाई हई हई झोटा सब का सही नोट के पहले बार एगो बात क के बे कहत आनिलन हई आ उ जाके लबर सटल ने बोलत आटे हैं। अच्छा दादी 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 एगो और पोता जेल में चल गइले। कैसन पोता? रवा के बेटा को है, रवा के पोता को है, रवा बाबू लोग के को है, माने उ दुश्मन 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 माने कई घड़ी दुश्मनी होला को सब दिन खाती दादी अपने पुरान हो गइल बनी सुनी हई आंख मुना जाई तो या खत्म माने वो अभी दुश्मन दुश्मन। अच्छा मेन झगड़ा होके के कारण का बाटे दादी? मेन झगड़ा होके के कारण बा मुंह धोत रहनी छठ घाटे जाए खाती देते रसिया रोटी खाती कपड़ा लाता बनी लिया नहा के वहां से आवत आनी डायरेक्ट कहता अब भोसड़ी हमरा भतीजे के ते काहे कारण कइले बड़े रे, काहे कइले बड़े भोसड़ी चल निमन कर तेरे गुए पिया दे भोसड़ी चल मारे हम एते हमरा के देखले बड़ी डोइन पन देखले बड़ी जेते कहत रे ताले हिंग झोटा धबन में से गिरा देलक जब गिर गल तो हम बेहोश हो गए ताले लोग होने का दौड़ल आई कहता दौड़ो सरे आजे भर मौका बा मुआद से भोसड़ी के तब पर बात पूरा में धकेंगे खियौले बानी पियौले बानी बाप रे बाप ओकर नौकरी लगौले बानी पढ़ौले बानी ओकर माई बाप मर गल त सब कइले बानी आई अपना भोसड़ी कहता ना सब कह देलक आई अपना देखी कौन नतीजा भइल बा ना हम बेचैने बानी हमर लोग लगे बेचैने बा ना वो पर चढ़ के ईटा चला होता है हई देखी हई पाजर हई बस दादी रहने दीजिए सब मार गई थी कोयले में ईटा से। एक नारी के लिए महाभारत हो जाता है द्रौपदी के कारण और आज एक महिला के लिए यहाँ पे कुरुक्षेत्र बन गया है विजय शर्मा के दरवाजे पर। मुख्य मुद्दा इस नारी से ही पैदा हुआ है और इसी नारी को लेकर ये लफड़ा हुआ है जिनके कारण इन्हीं का पोता है जो आज जेल चला गया है लेकिन आज नाराज है दादी, आज नाराज है क्रोधित है ये नहीं कहती है कि मेरा पोता है लेकिन इन्हीं का पोता आज संतोष शर्मा आर्मी के जवान जेल गए हैं। सच्चाई यही है लेकिन दादी आज नाराज है। जन को पोता जन का है अब जन कहीं हम सुने के नहीं चाहत, हम सुने के नहीं चाहत। अच्छा दादी आप जितना भी नाराज होइएगा नाराजगी हम पे सधा दीजिए लेकिन ये आपका फोटो है ना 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 पोता रहता है कोंड ना हो और साला के हेती चूसे पोस के पढ़ा के आचरा में रुपया बांध के गुचुरवा में जाके ओकर नौकरी लगा के ना रम सिसुआ हो ओहिर से सब को के हमरा देखी का हमरा साथे करत ना हमन के भीतर काया रोता कोई चैन से नहीं के रह दे ना हमरा के ना हमरा लोग लगा के आना हमर बाबू लोग कोई भर पे डॉन खाता रहो कोई के बाबू हई
रवा ओ नौती जाई दे रोनी मलागी आई न लाई। विजय शर्मा के घर का सच्चाई आज यही है कि एक महिला के जर से ही ये घटना घटा है और उसी घटना के आज इतना बड़ा कुरुक्षेत्र का रूप धारण किया है। और बाकी ये वीडियो आपको अच्छा लगे तो ज्यादा से ज्यादा शेयर कर दीजिएगा। अभी के लिए पंडित जितेंद्र कुमार, आप देख रहे हैं जय हिंद।